अखियों रे लाई तार छोटुआ कहाँ गुल बना सके मर गुल अरे मर दे सन बात एगो रेलगाड़ी पे तो सास ले क्वेश्चन कर तरीका क्वेश्चन कर तरीका कि ब्रह्म बाबा का मंदिर का के बनल बा हां ना जी हां जी क्वेश्चन कर तरीका कि ब्रह्म बाबा का मंदिर का के बनल बा का के कलाकारी कइले बा के कटिंग कइले बा ऐसे कहे के भाव बा का कि काफिया के बोलो हो बड़ी अरे काठी होते सब बाहों के काठी होते गोल बड़ा और फल चाहते हैं गोल जान के तन तन फल हो जालो तेरे काठी होते बोलो के मंदिरवा हजार हजार का पुरस्कार बच्चन जी बने चंदनी निवासी हजारों हजार रुपए का पुरस्कार बने हार्दिक हार्दिक अभिनंदन यही में देख लिया सरकार कौना तरीका से जाने के लगे चाहिए तो पहले लवांड लोग गए हैं सिमरन कैसे बजाए हैं अरे काठी नमवा का पर भैया संतोष पाठक भैया बने अच्छा मास्टर साहब बने जाने के लगी मास्टर साहब की तरफ से पुरस्कार वाला तो छत्तीस तो बिना हो जाला मास्टर साहब हार्दिक हार्दिक अभिनंदन रही चरण छू प्रणाम करो आशीर्वाद के प्रतीक्षा अरे ऑफर काठिया के बनल बाबा के मंदिर काठिया के लोगेश्वर ही कौना भाव में जब आदि सवाली होत रहा कि पत्थर के बनल बाबा के मंदिर हीरा मोती राजा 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 यारे 18 पत्थर के बनल बाबा के मंदिर हीरा मोती अरे बाहु के